हेलो जी, राम राम जी सारा ने। और सारे किसे, उम्मीद करें सारे बढ़िया होगे और भी बढ़िया रहने चाहिए। तो याड़े या मैंने बेड में गली काढ़ी थी, एक बेड शीट धरी थी, तो ये सिंगल बेड शीट है और या कुछ भी काम नहीं आई थी। पिल्लो कवर भी जो इसमें यो एक कहे है, तो मैं नू सोच रही थी शायद दो हैं, तो मैं लकाड़ के देखण लाग रही थी आड़े, क्योंकि खाट की जो चादर है वो रह ही ना रही है। तो मैं कहा भाई सिंगल बेड तो है नहीं भैया, तो मैंने या खाट पे काढ़न खातर बिछाई है। और कितना प्यारा कलर है, देखो तुम चादर का ना, कितना प्यारा मल्टी कलर है। और फिर मैंने मखा बस हूँ कल मैं बेड ने खोल रही थी तो आगे आ गई मेरे, फिर मैंने ये काढ़ ली। तो मखा चल एक बार इसने देखो बिछा के खाट पे सही रहेगी तो ठीक है, नहीं तो फिर वापस उल्टी धर दूंगी। तो तकिए का कवर, हालांकि हम सिंगल बेड की लेके आओ जब भी दो पाया करो उसमें, तो इसमें शायद एक का था और भाई मैंने पता भी नहीं दो आया करे कि एक आया करे, तो इसमें तो एक का आ रहा था। तो फिर मैंने घाल दिया था इसमें यो। तो अभी व्लॉग ने पूरा देखियो, बहुत बढ़िया लगेगा। और प्लीज़ लाइक ज़रूर कर दिया करो, सारे रिक्वेस्ट है। और चैनल पर जो भी नए आओ, चैनल ने सब्सक्राइब ज़रूर कर लिया करो, ठीक है। और जो घंटी का बटन है उसने ऑल पे प्रेस कर दो, क्योंकि हर वीडियो का नोटिफिकेशन आप ती आंता रहे। तो याडे मैं इसका तकिए का कवर लाग रही थी घालण, और या थी कल की क्लिप, कुछ आज की हैं कुछ कल की हैं, तो अब क्लिप आगे पीछे हो जावे हैं जब ये व्लॉग हो, क्योंकि पूरा एक दिन का तो भी नहीं बनन पाता, क्योंकि आगे पीछे हो करने जब ये व्लॉग पूरा करा जाए। तो देखो कितना मतलब इसका कंट्रास्ट कितना प्यारा लागत है ना, कुछ जो बाड़ी सी खेल रही थी चादर, बहुत सुथरी लागत है, बच्चे पीछे पूरी और भी बढ़िया लगेगी। तो एक बार इमने पूरी ने मैं बिछा दूँ हूँ और फिर इसका फाइनली लुक मैं थारे ते दिखाऊँगी। और बच्चे जा रहे थे इस टाइम ट्यूशन पे, ट्यूशन का टाइम हो रहा था उनका, तो वे आवेंगे। इतने मैं लाग रही थी याडे बेड की चादर चुदर मैं सारी मखा ठीक ठाक करके बिछा दूँ ही न। और चादर तो और भी धरी, घणी धरी है, पर मैं नू थोड़ा सा वो करके मैं सारी मखा लिकाड़ कर नहीं गई थी, क्योंकि सामान जो पहला एक बार है जो सारा वो एडजस्ट करना है मुश्किल हो जावे याडे एक जगह पे। तो जा करके फिर मैं घणा सामान सारा सा काढ़ कर नहीं गेरती। तो देखो सामान बहुत सारा, चादर भी घणी है और ये के क्या करें और सामान कासण कुसण भी बहुत घणे हैं। बस वो हो जाए कि थोड़ा सा एडजस्ट करने की जगह कम है, तो वह थोड़ी सी हो जावे तो फिर थोड़ा सा सामान भी नू है बढ़िया डाल तरीके ते जच जावे धरे जावे। तो देख लो कितनी प्यारी लगी है ना चादर, किसने बढ़िया लगी बता दियो। और फिर ये आ गई थी अगले दिन की क्लिप, अगले दिन की नहीं, उस दिन की थी शायद, शाम ने नहाई थी मैं नहा नू के ने और काम करना था चुन्नी। पहला तो लिकाड़ी मैंने चुन्नी, मखा एक दो रील बना के लेके आऊँगी, नहा के नहाए पीछे बना जो बन जाओ। वो फिर मैंने चुन्नी की तह करके धर दी थी रील राल बना के एक दो। और यो नया स्टोल लेके आई थी मैं, 2-3 दिन है, उस दिन मैं जा रही थी सूट का इनर लेने जा रही थी, तो या मैंने पसंद आ गया था यो स्टोल, क्योंकि मैं ज़्यादातर चुन्नी कम ओढ़ा करूँ और जो सूटा पे ना काम कुम करते हैं ना दुखी हो जा, पसीने आवे, मुँह मा पूछा जावे। तो मैं ये जो लीलन के स्टोल होया करा, चुंदड़िया का तनु भी इसी भुंडी हो जा, धोवे धावन जमा बात बंध जा हो। और ये स्टोल सही रहे, प्रेस मारती है खुल जावे हैं, और ना भी प्रेस होन पाओ ना कई बार, और नु की नु झड़का के तह करके धर देवे गैल गैल, तो भी सही रह जावे हैं। और फिर मैं साग सब्जी की तैयारी करने लाग रही थी आड़े, रोटी सब्जी की। और मोहन हमारे 7 बजे दूध लेना आया करे, लेट काढ़ा करे ना हम, सुबह भी लेट काढ़, शाम ने भी। और इतने तो भी मैं सब्जी सब्जी बना को चुन चान बे के धर दिया करूँ, क्योंकि भी बालक है ना म्हारे, तो 7 बजे, 7:30 बजे या तो 2-3 बार बूझ लियो, "मम्मी बन गई रोटी, बन गई रोटी?" तो मन्ने थोड़ा सा टाइम ते बनानी पड़े है। तो आड़े देखण लाग रही थी मैं के साग, लक्षिता तो फोन पकड़ा रखा था, और देख लो इसका ध्यान टीवी में है और मेरी क्लिप में इसका कोई ध्यान नहीं है भाई मम्मी दिखानी है, कित दिखाना है ऊपर, कभी तो टीवी के ना कर ले होती, कभी उन्होंने बैठ के ना, क्योंकि फोकस इसका जो कैमरे पे नहीं, इसका ध्यान था टीवी में। तो याडे थे टिंडे, आज बनाऊंगी भी मैं टिंडा की सब्जी। तो लिए उस दिन ये धो तो दिए थे मैंने मोटे मोटे से ही, मखा एक बार काट के फिर धो लूँगी, इन्हें एक बार काट लेऊँ बैठ के। और इनमें टिंडा में मैंने एक आलू भी गेरना पड़ेगा, क्योंकि बालक कम खावे टिंडे, घिया, ये सब्जी है ना बहुत कम खावे हैं। फिर इनका ना आलू की फाक छाट छाट कर धर दूँगी, रोटी पे धर लेंगे ये और उस तक खावेंगे, क्योंकि टिंडे घिया बहुत कम खावे। तोरी तारी की सब्जी हालांकि खानी चाहिए, पर भी बच्चे हैं, ये भी इतनी समझ कोनी होती ना कि भी सब्जी कितनी ज़रूरी हो खानी भी ना। और थोड़े बड़े होंगे तो भी आप आदत पड़ जाओगे, छोटे हैं इतने भी इनकी फरमाइश खान पीन की तो देखो करनी है पड़े ना। और जिद हो नहीं हो पे बालक की भी मनपसंद की चीज़ तो पेट भरण ते देनी पड़े। और आड़े फेर या क्लिप आ गई थी आज तड़के की, क्योंकि बता दी मैं थारे ते क्लिप फेर आगे पीछे नु ही हो जा सारी। आड़े आज दवादसी थी तो मैं खीर बनाऊँ थी, फिर मैं, क्योंकि सामान इसमें टंकी में ना जुकर ते एक थैली में आगे बंध के पड़ गया, नीचे दब गया, नू हो जावे सामान। कोई भी खोखा घालती हाण खंड खंड जाए। तो या चना की थैली बहुत घणे दिन की धरी थी, मखा आज इन्हें थोड़ा सा ना घाम में लगा दूँ ना, तो भी इनमें डोरे डारे तावले हो जाया करे। ये फिर मखा उसमें इब की बार चून पीसूंगी ना, तो उसमें दाल तो है चने की, तो चून में गेर दूंगी, इन्हें चून में पीस दूंगी, मेसी चून पिस जावेगा इनका। तो मखा इन्हें लकाड़ के धर देऊँ हूँ। और जुखरती में कम सामान चीज़ खाण पीण की हो, जुकर नमकीन का पैकेट धरा था एक तो, तो बालक काढ़े कूढ़े किसमस क्यासमस खुली धरी थी, तो ये काढ़े कूढ़े तो इसमें खिंड जावे हैं। तो मखा एक बारी मेरे ध्यान आ रही थी, तो सारा सामान एक बार टंकी ने खाली कर कर मखा एक बार इसने साफ सुथरी झाड़ पूछ के फिर जचाऊंगी सामान ने। तो क्योंकि जो सूखा सामान हो है, जीरा, हल्दी के पैकेट और जो सामान यूज में जल्दी जल्दी आने के हों, वे सारे मैं इस टंकी के मां धर लिया करूँ। और जुकर तो दो तीन थैलियां में जो कोई सामान हो वो नीचे दब्या रह जाए, फिर वो ध्यान नहीं आवे, इतने दूसरा आ जावे। दो तीन जगह चावल थे, तो आज मन्ने चावला की जरूरत पड़ रही थी, दवादसी थी, खीर बनानी थी, तो मैं देख रही थी कि भी रह रहे हैं कि नहीं रह रहे हैं। तो एक जगह खीर के थे, एक जगह उसे चावल थे जो अपने ये खिलमा चावल बनाया करे वे लंबे आले। तो फिर मैंने सीमी देखी भी रह रही है कि नहीं। तो फिर वो हो जावे ना, जुकर ते एक बार हमने बरत ली, फिर उस चीज़ ने बांध के धर दे, नहीं ध्यान रहता, नीचे दबती चली जावे है। और फिर हम दूसरी लियावें तो देख लो कितना वो बिस्कुट बास्कुट भी खोल के धर दे, इसमें भी लेती हाण बालक खंडा दे, नीचे पड़ जाए उसमें तले में। तो फिर एक बार मैं धोने की सोच रही थी, मखा कदे भी जर ना जावो था, फिर इतनी भूंडी ना हो रही थी। फिर मैं टिश्यू पेपर ते कति साफ सुथरी सी भीतर ते साफ करके मखा कब घाम लिकड़ रहा सुथरा, फिर धोऊंगी इसने। इब तो मखा जो रोटी राटी, गां की रोटी राटी काढ़नी है, दवादसी लेट हो जाऊंगी मैं। तो मैंने इब पूछ के उल्टी और सारा सामान वापस ते इसमें धर दिया था। और जाए तो मेरे करके नहीं बने ना, वो लोग नू मेरे लेट सेट हो जावां, क्योंकि अगले टाइम पर छोड़ देऊँ मैं सब कुछ। तो बे मन्ने करवाई थी दामण की चुंदड़ी तैयार, तीन चुंदड़ी मंगवाई है, देख लो, तुमने दिखाऊंगी किसी किसी है। जमा बहुत सुथरी सुथरी रंग बिरंगी चुंदड़ी, देखो, सफेद, पैरट और भी येलो कलर की। क्योंकि भाई तीजा पे ना बहुत सारा अपने सब नू सोचे, जो रिवाज गई ना उल्टी लुगाई उससे न लेकर, और बढ़िया बात भी अपनी हरियाणवी जो संस्कृति है उसने बढ़ावा मिलने लाग रहा है और बहुत अच्छी बात है यार। तो भाई दिखा दूँ तुमने, देख रेट भी बताऊंगी, या तो 1200 रुपया में है। ये देख लो पूरी चुंदड़ी। कति लंबी चौड़ी 2.5-2.5 मीटर पे तैयार कर रखी है। ये देखो कितनी सुथरी सुथरी चुंदड़ी है, जमा कति बढ़िया कपड़े पे तैयार कर रखी, पूरे लंबे चौड़े पे। और बे तमने बताऊं भी कि और भी पाछे दिखाओगे, एक बार उन्हें वीडियो भेजी है बहू अकबर पर की बेबे जो ये चुंदड़ी बनावे है ये, और भी कई डिजाइन दिखा रखे हैं। नीचे थारे ते नंबर दे दूंगी या फिर मेरे ते कांटेक्ट करके बूझ लियो, तमने जो सी भी चुंदड़ी तैयार करवानी हो। या 1200 रुपया आली है, देख लो। ये जो फूल लगा रखे हैं ना, ले तुमने बता, ये ते बे सुई ते लगा रखे हैं, ये वाले जो फूल हैं ये छोटे, और बे ये जो गोटा लाग रहा है ना यो, ये जो बड्डे वाली, ये मशीन ते ला रखी है। और एक या देखो बे, सारी नू कति जमा सुथरी सुथरी है। या नियॉन कलर अपना पैरट जो बोल्या करे, जो चाल रहा अपना जो पैरट कलर, ये देखो कति बे बहुत घणी मेहनत लग गई छोटे छोटे काम में। या मेरे ख्याल ते 800 की है, ये देख लो, ये 800 आली है। ये बे जितना काम चुंदड़ी पे उतने रेट घटते बढ़ते जा हैं। और एक या वाइट कलर की बे, या देख लो। मम्मी तो बहुत बड़ी है। ये देखो बे, एक या वाइट कलर की है, कितने मोटे के सुथरे फूल ला रखे जमा, बहुत मेहनत कर रखी बे सारे उन पर। ये देख लो, सारी चुंदड़ी दिखा दी मैंने थारे ते। और पीछे और भी डिजाइन दिखा रखे, सारी चुंदड़ियां में सारे डिजाइन दिखा रखे हैं। जो सा भी तमने पसंद आओ, जो सी बाण ले, खुद का भी डिजाइन दे के तैयार करवाना हो ना, तो बेबे ते कांटेक्ट कर लियो, जिसा डिजाइन कहोगे उसा ए बना के दे देगी। जितनी 2.5 मीटर की, 2 मीटर की, 2.25 मीटर की, जितनी तैयार करवानी हो तमने वो कर देगी। और नीचे नंबर है बेबे का, ठीक है बेबे। और भाई कैसे हो? उम्मीद करें सारे बहुत बढ़िया होगे। आज हम दिखावां आपने कित आ रे हैं। आज हम आ रे हैं ज्योति बेबे धोरै, बहू अकबरपुर। तो आज बेबे नै हम बुला रखे हैं अपनी चुनरी दिखाण खातर, या अपने हाथ तै बणावै सारी की सारी चुनरी। देख लो के के काम, दिखा दे बेबे एक बार सारी। या वे सफेद कलर की, और ये इस पर ये ताने देखो सी इसने गोटे। ये सुई तै लाग रहे हैं, ये सिलाई तै लाग रहे हैं, मशीन तै नहीं बोले। और ये डबल लेस लगा रखी दोनों साइड में। प्राइस क्या होगा बे इसका? प्राइस इसका 1000 रुपये है। सही है, रीजनेबल है प्राइस भी, है नी? 1000 रुपये प्राइस है इसका। और एक या है जो आजकल यो कलर बहुत चढ़ रहा है कती, ट्रेंड में। इसका तो सूट भी बहुत बढ़िया बढ़िया ट्रेंड में चाल रहे हैं। और ये तो भी त्योहार आण लग रहे हैं, तीजां पै ये तो ट्रेंड चाल रहा है बढ़िया। हाँ, या भी 800 रुपया की है, बहुत बढ़िया चुंदड़ी है कती, देख लो बाणो। अरे मतलब कलर तो सारे बढ़िया लागे है नी, कलर तो सारे बढ़िया हैं। हाँ, पसंद आओ जो सी स्क्रीनशॉट लेकर ना नीचे आईडी में नंबर होगा उस पर बता दियो मुझे। अरे वही जो मतलब मान लो अगर किसी ने अपने हिसाब तै बनवानी है चुंदड़ी, अपना डिजाइन दे के, तो आप तैयार कर दोगे? हाँ, कर देंगे बिल्कुल। भाई के बेरा किसी ने अपना किसा डिजाइन बनवाना हो। चुंदड़ी है कती देख लो। कितने उनका साइज भी होया करे ना शायद। साइज या है 2.5 मीटर की है। देखो इसमें कितना वर्क हो रहा है। 1200 की है, बहुत बढ़िया। अगर पीलिए पालिया में छोरा छारा हो रहा किसी का, पीलिए देण में उनमें भी बहुत बढ़िया रहेगी। सब तै अलग सा ही आवे इसका लुक भी, कती बहुत प्यारा है। इसकी तो ग्रेस भी अलग है, बोरी है भी चुंडी है। पूरी 2.5 मीटर में है या। और आजकल तो नू है भाई, चुनड़ियां नै इन पर सूटां पे भी तोड़ लेवे हैं, दामण दामण पे कोन्या। या देख लो, कती 2.5 मीटर की है बेबे, थोड़ी सी भी कम फालतू नहीं है कौन सी भी। और स्टार लाग रहे साइड में के एक खाने में मतलब पांच ये फ्लावर हैं, स्टार हैं चार, तो एक फ्लावर है, पांच पांच। इस पर कम से कम भी 200, 230-40 तो ये फूल लाग रहे सारे, इस पर जितना काम हो रहा है। 1200 रुपये इसका रेट है। कौन सी बाहण नै पसंद आवे, स्क्रीनशॉट लेकर भेज दियो। सारे मतलब अलग अलग यूनिक से डिजाइन है ना। या और कती बहुत प्यारी है। तो सूटां पे भी एंडी लगेगी। हाँ, बहुत कती। 800 रुपये इसका रेट है बे। अलग अलग रेट की हैं सारी। हैवी भी थोड़ी सी हैवी हो जाए, वा थोड़ी सी फालतू रुपया की है, जो नॉर्मल सी है, वा नॉर्मल सी की है। और या ये बस शायद कंप्लीट नहीं हो ली है नी? हाँ, या थोड़ी सी रह रही है बस। इसका काम देख लो कितना प्यारा कती। मन्नै तो सब तै बढ़िया लगी है। सब तै बढ़िया लगी कती। ना, बहुत कती। कलर भी मतलब यही है ना, ये तीजां पे इन पे त्योहारां पे थोड़े ये बढ़िया लगे हैं, ब्लैक ब्लैक तोड़ते भी कोन्या। लाल दामण पे तो कती जच जाएगी पूरी, देख लो। एंडी लग नी। ये बड़े बड़े फूल हैं। अरे भाई, और तैयार होने लग रहे हैं। तैयार होने जा रही हैं, बता दो कौन सी ने चाहिए। और भी जिसी भी जिसने अच्छी लगे, वो सारे के सारे अपने कमेंट में बता दियो, और जो भी चाहिए है वो अपना स्क्रीनशॉट ले लियो, और इस जो नंबर नीचे लिंक में दे रखा है उस पर व्हाट्सअप कर दियो।